गीत संगीत अउ पंडवानी गायन म ओला अतना लगाव रहिस कि गुड्डा गुड़िया खेले के दिन म घलो पंडवानी म मन ला रमाए रहय। अपन नाना ला पिछेले रहिस पंडवानी सीखे खातिर बर। कई महान लेखक के लिखे महाभारत के पाठ ला करिस अउ प्रशिक्षण घलो लिस। सफर मंजिल के शुरू होइच रहिस कि 12 बछर के उमर म ओकर बिहाव होगे। इति घर गोसइया अउ परिवार मन के मन ला निभाइस ओकर पंडवानी गायन ह। ओला घर ला निकाल दिन। फेर भी वो हार नी मानिस अउ अपन सरल भावना ले पंडवानी गायन ला जारी रखिस। मेहनत ला नी छोड़िस अउ 13 बछर के उमर म पहली प्रदर्शन पड़ोसी गांव म 10 रुपया म करिस। अउ प्रतिभा तो वो सुगंध हे जे चारों डहर महक ही जथे। धीरे से लोगन के नजर परिस ओकर प्रतिभा म, मान सम्मान मिले लगिस। अउ आज वो मुकाम म हे कि देश विदेश म शांति दूत बन अपन माटी के महानता अउ कला संस्कृति ल उजियारत हे। हव संगवारी, मैं बात करत हव पंडवानी के महान कलाकारा तीजन बाई दीदी के, जेन हर आज ओ मुकाम म हे कि ओखर जिनगानी के ऊपर म फिल्म बनत हे। अउ अइसने हमर होनहार दीदी खातिर एक लाइक तो बनबे ही करथे।